सेवान्ने हामी राईहरू हौं र हाम्रो चिन्हारी भनेकै हाम्रो चुलाढुङ्गा हुन्, जसलाई हामी सुक्तुलुङ, पाखालुङ अनि माखालुङ भन्दछौं। साधारण भाषामा भन्नु हो भने ब्रह्मा, विष्णु, महेश्वर भन्दछौं। हामी लोरुङ पिर्थे देङसाको घरमा यो चुलाढुङ्गा कसरी निर्माण गरिन्छ हजुरहरूलाई हामी यस भिडियो मार्फत जानकारी गराउनेछौं। कृपया ध्यानपूर्वक हेरिदिनुहोला। धन्यवाद। सबैजनालाई आज चाहिँ हाम्रो चुलाढुङ्गाको स्थापना गर्ने हो, त्यही कारणले यी थुन्चे बोकेर जाँदैछु ढुङ्गाको खोजीमा। आज चाहिँ हाम्रो कुलको शिला राख्नुको लागि चाहिँ जङ्गलतर्फ गइरहेको छु। हामी 4 जना हाम्रो माङ्पा हुनुहुन्छ, त्यहाँदेखि माइला दाजु हुनुहुन्छ, त्यहाँदेखि जेठा दाजु हुनुहुन्छ, अन्त मुक्काइला भाइ। सो हेर्दै खोज्दै जाँदैछु, शिलाहरू जङ्गलतर्फ लागिरहेको छु। शिला त खोज्दैछु, भेटेको छुइनँ। ल हामीले यहाँ माङ्पाले लु जङ्गलमा छु, जङ्गलबाट खोजेको लुङ पप्पा देवतामा हामीलाई आशीर्वाद दिनु। लाटा मूर्ख हामी सेतो लेखा कति लेख्छ होइन? हजुर लेख्छु। बिचो खोला भाइ कुन चाहिँ हो? दुईटै भुइँबाट काट्न खाना थुम्सीमा खाना उसको लागि ठिकै हुन्छ नि, मान्छेको लागि पनि हो। क्या अन्त पानीहरू उयो मात्रै चढाएर देवदेमाहरू पनि आशीर्वाद नदिएको होला। एकदम अर्जिनलै छ देवदेमा, पानी पप्पामा है। यसपालि चाहिँ अर्जिनल छ, वरदान पनि अर्जिनल दिनु पर्यो। डुप्लिकेट बनाइदिनु कि है, डुप्लिकेट हुँदैन। अब यसले दिएको माध्य मान्दैन त निकाल्न रोक्छ। सम्पत्ति पुरै तिम्रो लोरुङ खालको तिम्रो लोरुङको घरमा कुल सम्झेर तिमीलाई आज यहाँबाट लुङहरू लाग्दैछु। कुनै दोष दोषी नलगोस्, बाटोघाटोमा मैला कुचेला गरेका छ भरिपरि आज म लोरुङसँग खामी माङ्पा भएर चोखो गरेर लोरुङ खालको घरमा खिम्मा आदिदेखि तिमीलाई आफ्नो लुङ राखेर तिमीलाई बाजे बोजूको साथमा तिमीलाई रखे बलिदिनु पर्यो। तिमीले लोरुङसँग माङ्पा भएर आज तिमीलाई भाङ पायो सही सल्लाह समस्या भयो। धी पखाली गरिरहेको छु तिमीलाई, मैला कुचेला भयो भने आजदेखि तिमीलाई शुद्ध गरेर चोखो गरेर एउटा घरको लोरुङ घरको घरमा एउटा खिममा तिमीलाई आज चुला राखेर तिमीलाई बाजे बोजू राख्ने जही जग्गा तिमीलाई हाम्रो कुल लुङहरू सम्झेर राख्दैछु है।
ल यो सुप्तुलुङ ल यो पाखालुङमा ल यो माखालुङमा तीनटा नाम हुन्छ है बुझ्यौ त्यो सुप्तुलुङ पाखालुङ माखालुङ बुझ्यौ हाम्रो चाहिँ लोरुङको चाहिँ यो पहिला सुप्तुलुङ पाखालुङ अर्को चाहिँ माखालुङ ल पाखालुङ माखालुङ अहिले बिर्सिहाल्छ भिडियो गरेको छु भिडियो गरेर सुतुलुङ के भन्नुभयो पाखालुङ माखालुङ yo lai nang khaba yo lai nang ma yo he lai nang saba yo lai nang me yo dong ma yo lai nang khaba yo khol yang me yo dong ma yo he lai nang saba yo lai nang me yo dong ma yo khonang khaba ma yo lai nang me yo dong ma yo lai nang ma yo he lai nang saba yo lai nang the ba yo dong me yo lai nang khaba yo khol yang me yo dong ma yo he lai nang saba yo lai nang the ba yo dong me yo lai nang khaba yo khol yang me yo dong ma yo he lai nang me yo dong khaba yo khol yang me yo dong ma yo lai nang saba yo lai nang the ba yo dong me yo lai nang ma yo he lai nang khaba yo khol yang me yo dong ma yo lai nang saba yo lai nang the ba yo dong me yo lai nang khaba yo khol yang me yo dong ma yo he lai nang saba yo lai nang ma yo he lai nang the ba yo dong me yo lai nang khaba yo khol yang me yo dong ma yo lai nang saba yo lai nang the ba yo dong me yo lai nang ma yo he lai nang khaba yo khol yang me yo dong ma yo lai nang saba yo lai nang the ba yo dong me yo lai nang ma yo he lai nang me yo dong khaba yo khol yang me yo dong ma yo lai nang saba yo lai nang the ba yo dong me yo lai nang khaba yo khol yang me yo dong ma yo he lai nang saba yo lai nang the ba yo dong me yo lai nang ma yo he lai nang saba yo lai nang the ba yo dong me yo lai nang khaba yo khol yang me yo dong ma yo lai nang saba yo lai nang ma yo he lai nang the ba yo dong me yo lai nang khaba yo khol yang me yo dong ma yo lai nang saba yo lai nang me yo dong ma yo he lai nang the ba yo dong me yo lai nang khaba yo khol yang me yo dong ma yo lai nang ma yo he lai nang me yo dong khaba yo khol yang me yo dong ma yo lai nang saba yo lai nang the ba yo dong me yo lai nang khaba yo khol yang me yo dong ma yo he lai nang saba yo lai nang the ba yo dong me yo lai nang ma yo lai nang khaba yo khol yang me yo dong ma yo lai nang saba yo lai nang me yo dong ma yo lai nang khaba yo khol yang me yo dong ma yo lai nang ma yo he lai nang saba yo lai nang the ba yo dong me yo lai nang khaba yo khol yang me yo dong ma yo lai nang saba yo lai nang the ba yo dong me yo lai nang khaba yo khol yang me yo dong ma yo lai nang saba yo lai nang ma yo he lai nang the ba yo dong me yo lai nang khaba yo khol yang me yo dong ma yo lai nang saba yo lai nang ma yo he lai nang the ba yo dong me yo lai hey sai sala samsa हामी लोरुङ चङ्खामी माग पायो खपमा लङ थिए ल हे आज लोरुङरको खिममा तिमीलाई आज कुल सम्झेर तिमीलाई आज कुलमा आज तिमीलाई राखेर ल्याएपछि तिमीलाई चुरा डौका बनाएर ल्याएपछि तिमीलाई ल अहिलेसम्म तिमीलाई यही जग्गामा महिला कुचेला भयो पनि आजदेखि चोखो नृत्य गरेर म लोरुङ चङ्खामी माग पाएर लोरुङ मुन्दुमा गाई तिमीलाई आज घरको कुल नमाग गरेर राख्दैछ तिमीलाई कुनै दोष दोषनी नलागो वरिपरिको देवी देवता नाग नगिरले रक्षा गरोस् तिमीलाई ल सही सही हामी लोरुङ चङ्खामी माग यो हुन्छ ल यो तीनटै यस्तो आइन चाहिँ हुँदैन बुझ्यौ तीनटै यस्तो आइन चाहिँ हुँदैन दुईटा चित हुनु पर्यो एउटा यो होइन यो यस्तो आयो पनि हुँदैन बुझ्यौ तिमीहरूको चाहिँ यो एउटा पट आयो यो एउटा चित आयो यो एउटा चित आयो यो चाहिँ हुन्छ ल अब अर्को हेर्छु ल हेलो हे lai nang be yo dong ma yo lai nang kha ba yo he lai nang sa ba yo lai nang kha ba yo lai nang me yo dong ma yo lai nang sa ba yo lai nang ma yo he lai nang the ba yo dong me yo lai nang kha ba yo lai nang me yo dong ma yo lai nang ma yo he lai nang sa ba yo lai nang me yo lai nang the ba yo dong me yo lai nang kha ba yo khonang sa ba ma yo यो पनि भयो यो पनि भयो बुझ्यौ यसरी यारी काट्नुपर्छ यारी काटेर हेरेर मात्रै लान्छौँ हामी नामा लान्नु ल हे
he lai nang khabayo konang sabayo lai nang mayo he lai nang thebayo dang me yo lai nang khabayo lai nang me yo dang mayo lai nang mayo lai nang sabayo lai nang thebayo dang me yo lai nang mayo lai nang sabayo lai nang thebayo dang me yo lai nang khabayo lai yang me yo dang mayo यो झन् राम्रो जति सक्दो चाहिँ यस्तो राम्रो बुझ्यौ यो पट यो चित यो पट यो तिनवटा झन् राम्रो सबभन्दा राम्रो चाहिँ र पनि यो पनि नराम्रो चाहिँ होइन बुझ्यो होइन तिम्रो यो तिनवटै यस्तो हाल चाहिँ हुँदैन राख्नु हुँदैन यो तिनवटै पटे पट भयो बुझ्यौ यो पनि तिनवटा चिज यस्तो आएको भने चाहिँ तिनवटा पटे पट हुँदैन यो पनि यस्तो आएको तिनवटा पटे पट हुँदैन बुझ्यो होइन र तिमीको चाहिँ यहाँ एउटा चितायो दुईटा पट आयो यहाँ एउटा चितायो यहाँ दुईटा पट आयो यहाँ चाहिँ तिम्रो एउटा पट चित पट सबभन्दा राम्रो चाहिँ यो आयो बुझ्यौ हाम्रो चाहिँ यसरी हेर्नुपर्छ यारी जबसम्म यसरी हुँदैन जबसम्म हामीले यारी काट्दा मान्दैन तबसम्म चाहिँ हामी लादिउँ ढुङ्गा बुझेन अब आजसम्म यो ढुङ्गा भयो अब आजदेखि चाहिँ घरको एउटा कुलमा बस्छ बुझ्यो कुलमा बस्छ अब आजसम्म यो जय जङ्गलमा नाना प्रकारको मान्छेहरू आयो होला नाना प्रकारको मैला कुचेला गर्यो होला आजसम्म ढुङ्गा थियो तर आजदेखि हामीले यसरी बखानेर लगेपछि चाहिँ एउटा घरमा खिममा हालेपछि चाहिँ आजदेखि चाहिँ घरको रक्षा गर्नुको लागि पनि एउटा हामीले एउटा लुङहरू गाडेर र हाम्रो यो सुक्तुलुङ पाखालुङ माखालुङ आजदेखि चाहिँ यो जय जङ्गलबाट उठाएर लगेर वरिपरिको नाग नगिनलाई सम्झेर वरिपरिको देवी देवतालाई सम्झेर लगेर चाहिँ आजदेखि चाहिँ लोरुङ खालको घरमा खिमभित्र एउटा बाजे बोजूको जग्गामा एउटा हामीले आज उहाँलाई चाहिँ एउटा लुङ सम्झेर हामीले लगेर आज लुङ सम्झेर उहाँको घरमा चाहिँ आज हामी स्थापना चाहिँ गर्दैछौँ है र वरिपरिको देवी देवताले पनि रक्षा गर्नुपर्छ नाग नगिनले पनि रक्षा गर्नुपर्छ वरिपरि पहिला मैला कुचेला गऱ्यो होला धुई पखाली गरेर लिएको छु अबदेखि चाहिँ एकदम घरको रक्षा गर्नुपर्छ भनेर चाहिँ आज हामीले यारी काटेर यारीमा राम्रो निक्लेर यारी काटेर चाहिँ आज हामीले यो घरको लोरुङ खालको खिमभित्र चाहिँ आज हामी खिम भनेको बुझ्छ घर खिमभित्र चाहिँ आज हामी चाहिँ एउटा लुङ गाड्दैछौँ हामी आज म लोरुङ चङ्खा माङपा भएर लोरुङ मुन्दुम गाएर यारी सारी काटेर हेरेर चाहिँ हामीले धुई पखाली गरेर चोखो नितो गरेर चाहिँ लाँदैछौँ ल एकैतालमा माने राम्रो भयो एकदम लुगा निकाल ओछ्यौ तिमीले ओछ्यौ यहाँ एउटा तिमीवटा ओछ्यौ होइन एक एउटा यहाँ ओछ्यौ तेरा कता ओछ्यौ उल्टा र सुल्टा हो एउटा सानोबाट यो एक नम्बर भयो बुझ्यौ लुङ हाल कोको पारा मजाले तुमची भाइ ठाडो राख तुमची ठाडो राख अब ठाडो दाडा ठाडो राख ठाडो अर्को ल्याऊ पत्ता उल्टा राख पहिला माथिबाट उल्टा 2 नम्बर अहिले गाड्दै यसरी गाड्नु पऱ्यो नि त 1 नम्बर 2 नम्बर 3 नम्बर कसै जग्गा त कति धेरै लाग्छ खोज्नु हो त मान्दैन नि त हेर्नु यहाँ त राम्रो भयो कतामा राम्रो भयो यहाँ फेरि सुनसान पनि रहेछ सुनसान जग्गा पनि राम्रो अब सिकिराख्नुपर्छ क्या भोलि दिनमा यसरी ल्याउनु पर्ने रहेछ है लुङ चाहिँ भनेर चाहिँ अरूलाई पनि सिकाउनु पर्छ लु हामीले चाहिँ यसरी माङपा लगेर गएर लुङमा यारी सारी काटेर हेरेर मात्रै लिएको भन्नु छोड्यो त्यो बुझिहाल्छु म 3 नम्बर भयो नाले होइन 3 नम्बर भयो धुई पखाली गर्नुहुन्छ घरमा लगेर होइन होइन यतिकै गाड्दा पनि हुन्छ नि ल्याउ त अलिअलि उखाल्नुपर्छ कि हामी दङ सबाय किन्ने लोया थेबाय दम किन्ने लोया नङ खबाय खोला यङ सबाय किन्ने लोया नङ थेबाय दङ घरमा छैन रक्सीहरू लोया नङ खबाय खोला यङ मे यो दङमा यो लोया नङ सबाय यो लोया नङ थेबाय दङ एकछिन राख मेरा नबोको अझ अलग बोक्दिनु ल हुन्छ एलो हे लोया नङ मे
me yo odong kabayo kolayang me yo odong ma yo olay nang saba ayo olay nang ma yo loy nang tebayo dong me yo olay nang kabayo kolayang me yo odong ma yo olay nang saba ayo olay nang tebayo dong me yo olay nang ma yo loy nang tebayo dong me yo olay nang kabayo kolayang me yo odong ma yo olay nang saba ayo olay nang tebayo dong me yo olay nang ma yo loy nang kabayo kolayang me yo odong ma yo olay nang saba ayo olay nang tebayo dong me yo olay nang ma yo helay nang kabayo kolayang me yo odong ma yo olay nang saba ayo olay nang tebayo dong me loy nang kabayo kolayang me yo odong ma yo olay nang saba ayo olay nang tebayo dong me yo olay nang kabayo kolayang me yo odong ma yo loy nang saba ayo olay nang tebayo dong me yo olay nang kabayo kolayang me yo odong ma yo loy nang saba ayo olay nang tebayo dong me yo olay nang kabayo लोहे आज तिम्रो लुङहरू आज तिम्रो हाड वंश सन्तानको तिम्रो वंशले बोकेर लाँदैछ कुनै पाएको बोकेर ल्याउनेलाई कुनै दोषोनी नलागोस् तिमीलाई यो वरिपरिको देवी देवता नाग नागिनले रक्षा गर्नुपर्छ है आज यही जय जग्गाबाट तिमीलाई चोखोनिदो गरेर धुई पखाली गरेर चोखोनिदो गरेर मलोरुङ चङ्खामी माङपा भएर लोरुङ मुन्दुमा गाई तिमीलाई यारी काटी हेरेर तिमीलाई लगेको छु है आजदेखि तिमी साधारण ढुङ्गा होइन आजदेखि तिमी घरको के अरे लोरुङ घरको खिममा तिमीलाई आजदेखि हामीले लुङ सम्झेर ल्याउँदैछु लुङ सम्झेर बसिदिनु घरको रक्षा गरिदिनु छोरा नातिनीलाई आशीर्वाद दिनु आज जो लुङ बोकेर जाँदैछ तिम्रो घरको लुङ सम्झेर बोकेर जाँदैछ तिमीलाई दोष लाग्नु नदिनु तिमीले खबरदारी है खबरदारी लु बोक चल्नु त लु भयो लु हिँड्नु अब काम डल्लै छ अब चाहिँ घरमा लु हिँड्नु यताबाटै हो त्यतै हो यस्तो जानु घुमेको होला बजार टिकेर है